अरे जेल में बानी अपना पगली के याद करतानी तो लोग हमके पागल कहता रे। अरे इस समय कैसे आ गई दादा। Music by Gaurav Roshan. जेलावा में जब से हे गोरोग बात लागो जेलावा में जब से हे गोरोग बात लागो रतिया में पगली याद आवे तो कहे लोग पागल। रतिया में पगली याद आवे तो कहे लोग पागल। जेलावा में रही जब से एगो रोग बात लागो रतिया में पगली याद आवे तो कहे लोग पागल। रतिया में पगली याद आवे तो कहे लोग पागल। जौना हाथ में घड़ी पहिरियो में पेन्हवला हाथ कहरी बा दिलवा से करा के कैसे भुला दी याद आवत कर बहरी बा। जौना हाथ में घड़ी पहिरियो में पेन्हवला हाथ कहरी बा दिलवा से करा के कैसे भुला दी याद आवत कर बहरी बा। FIR लोग करैलस 376 दफा लागल। FIR लोग करैलस 376 दफा लागल। रतिया में पगली याद आवे तो कहे लोग पागल। रतिया में पगली याद आवे तो कहे लोग पागल। होरिल राइटर हार न मानी रुकल रही जल साहस हो प्रकाश राज औरी मन से मिसाई रहेले सुनाओ दास हो रहेले सुनाओ होरिल राइटर हार न मानी रुकल रही जल साहस हो प्रकाश राज औरी मन से मिसाई कहले सुनाओ दास हो कहरे लोग सतावलस पूरा देह बाटे दागो कहरे लोग सतावलस पूरा देह बाटे दागो रतिया में पगली याद आवे तो कहे लोग पागल। रतिया में पगली याद आवे तो कहे लोग पागल।
स्टूडियो छपरा।